स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताजा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना ढारा गंगाजल बेले के पाता फुल ऑडियो सॉन्ग वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर फिल्म बब्बर के गाना सैया चटकदार चाहिए फुल वीडियो सॉन्ग जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा झुनझुनिया पे बांध के रुमाल। ये गाना के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा और ये गाना के 25 जून सुबह 6 बजे यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाए, जौना कि आप सभी जाके सुन सकें। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना भोले सरकार का सेहरा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतानी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जे कि आज सुशांत सिंह के घरे उनका पिताजी से मिले पटना जा सकते रहे। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना मीठी जलेबी आज शाम 6 बजे जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया जाए, जौना कि आप सभी जाके देख सकें। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा हमको सबसे बड़ा होना है। ये गाना के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। गाना के रिलीज डेट अभी कंफर्म नहीं कइल गइल। ई गाना जब भी रिलीज कइल जाई अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कइल जाई, जैसे ही कुछ कंफर्मेशन मिली हम आप सभी के बता दें। खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के मात्र 7 दिन में 31 मिलियन यानी 3 करोड़ 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कॉमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।